हो भाई, बिल्लू और अवधेश प्रेमी के तोरा सबके बीच एगो शानदार वीडियो लेके आबि गेल छियै। तुम सब ई वीडियो के पूरा देखबो, बहुत मजा आएतो। अब वो वीडियो के शुरू करे छियै। की हो अवधेश प्रेमी भैया, देखे छ बड़ा खुश लग रहा, की बात छै हो? कहूँ बहुत छिनार छो अवधेश भैया, जहाँ जाए छो बाराती में तहाँ तोहर कोनो ने कोनो छौरी से दिल लगिए जाए छो ने हो। अब की बार कौन छौरी के पटिया ललो आ कौन छौरी तोहर दिल ले गेलो? शुरू से बताओ ते केना केना भेलो आ कहिया से दिल ले गेलो तोरा पियर की फराक वाली से? ओ बात जरूर करे, अब कैसन कैसन बात करे छो तोरा साथ? अवधेश भैया बुझ गलियो, तहू खाली छिनरवा वाला बात करे हबो। अब बात करत करत अपना दोस्त यार से की कहे छो? अवधेश भैया ई बतबा, जे छोरी तोहर दिल लागलो वो देखे में कैसन छे हो, की खासियत छे ओकर? और ओकर चाल ढाल कैसन छे हो? माल ते बड़ा गजब छो, ओकरा खातिर तोरा दिल में की होइत रहे छो? चलो उ सब तो ठीक छो, तोरा माल के मुंह नाक कैसन छो हो? की कहलो, फिर से बोलो ते, नहीं सुन लियो। अवधेश भैया माल तो बड़ा टॉप छो हो, हम मिले ले जाए छो कि ना? अवधेश भैया तहू बकर चट्टे निकल हो, अब मिले ले ओकरा आवे के चाहे तोरा पास, तो ही ओकरा घर पर चल जा छो। आ झूठा मुंह से कह छो फराक वाली दिल ले गेले फराक वाली। भैया तोरा सबके ई वीडियो अगर तनियो अच्छा लगलो तो वीडियो के लाइक शेयर कमेंट कर दिहो। हमरा चैनल पर नया छो तो ई चैनल के सब्सक्राइब कर लियो।